सवाल यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चैनल। करनी के जामुई जिलावा में दुमका के झुमका पहनी के मर्डर करनी के जामुई जिलावा में आगे के तना छोड़ा के धोखा देनी छोड़ी के तना बसा हो दिलावा में के तना छोड़ा के धोखा देनी छोड़ी के तना बसा हो दिलावा में आगे एकरा के घघरा पहनी के मर्डर करनी के जामुई जिलावा में एकरा के घघरा पहनी के मर्डर करनी के जामुई जिलावा में। करनी के जामुई जिलावा में दुमका के झुमका पहनी के मर्डर करनी के जामुई जिलावा में। चिंटू